आज हूँ 20 साल पहली एक घटना हुई। सवाई माधोपुर रे मायने एक अमावरा नाम रो गांव है। विण अमावरा गांव में देव उठनी ग्यारस की कोई ठकुरानी साहब खुद की उजीणो करावता और वे वटे पूजा कर रिया तो परिवार की कोई 20-25 महिला वटे भेली होएड़ी। और वी गांव में गढ़ रे मायने आपां सुण्यो पहली वटे बारूदां री ढेरी रहती। तो आरती करता टाइम वा बारूदां री ढेरी में आग लागी, ब्लास्ट होयो, 25 वी में महिला और आदमी शहीद होया, वी में वे देवलोक हो गया, बळ गया। 98 में आज जितनी सुविधा कोनी है, लेकिन थोड़ी सी देर के मायने, 2 दिन के मायने तो वटे प्रदेश का मुख्यमंत्री पूग गया, बीजेपी रे लोग पूग्या, कांग्रेस पूग्या, बाकी पार्टियां ने पूग्या। और इसो अटे काई हो गयो कि 20 साल पहली तो लोग पूग भी गया, वटे रावळा में तो चाहिजता कोनी, वे लोग तो खुद का गढ़ ने पाछो खड़ो कर लियो। लेकिन आज वाली स्थिति में इसो काई हो गयो कि 20 साल बाद में मुख्यमंत्री खुद के गृह क्षेत्र में नी पूग सके, बाकी हगळा नेता नी पूग सके। आ बात नी है कि भूंगरा की आवाज या जोधपुर की आवाज जयपुर में नी गूंज री है। म्हे जयपुर ही बैठा हां नी। म्हाने जद म्हाका लोग पूछे, आप जयपुर क्यों बैठा हो, आप वटे जाओ, आपरे लोग समाज दुखी हो रिया है, तो मैं तो आ गया अठे। लेकिन आपने एक बात कहनी चाहूं कि सिविल लाइंस तक तो आवाज पूगी है जोधपुर री और भूंगरा री, लेकिन यां लाग रियो मने, मैं अठे राजनीति री बात बिल्कुल म्हारी इच्छा कोनी करबा री। मैं अठे कोई बीजेपी रे नेता रे रूप में नी आयो, मैं अठे सिर्फ ई समाज रे टाबर रे रूप में आयो हूं आपरे बीच में। लेकिन एक बात जरूर है कि भूंगरा की जकी चीखां है, मैं इयां लाग रियो म्हाने कि सुनिधि चौहान के गीत के सामने फीकी पड़ गई है। जयपुर मायने इसो मैसेज बण्यो है। तो काल तो आप लोग जको मर्जी है आप लोग कराओ, म्हे आपरे साथे हां। और काल भी ए लोग नी चेत्या तो जयपुर में आप चिंता मत करो, जिसो आप जोधपुर में करोला, वी हूं मोटो ब्लैक डे अगर ए लोग नी माने तो जयपुर में मनाशां और सिविल लाइंस में आके नाक रे नीचे जार मनाशां, जो आने ठा पड़ जावे। लेकिन एक बात आपने हमेशा याद रखनी है, वो गुस्सो काल परसों में खत्म मत कर दीजो आप। हो सके आज बात हो जासी, हो गया, आपरे राजीनामो हो गयो, ई बात ने भूलजो मत आप। और सिर्फ वोटां के टाइम पे याद मत राखजो। जद भी कोई नेता आबाळा 20 साल में आपरे घरां आवे, म्हारे बिरादरी नेतावां री जद आवे नी आपरे कने, तो आपरे मन में ई बात ने याद राखजो और इसो भय बणा राखजो राजनेता रे मायने कि जकी ई बात रो ध्यान राखे कि जकी चीज भूंगरा में हुई, वटे कोई नी सहायता करी, वटे नी पूग्या म्हारे कने राज रा धणी, वांरी बाद में काई हालत हुई। इसो एक उदाहरण आपने बणाणो है। और एक निवेदन और करसूं मैं आपने, बहुत खारो निवेदन है, आप लोगों ने बुरो लागसी, लेकिन मैं म्हारी मन री बात कहनी चाहूं। आपां ने न्याय तो करणो है परिवार रे साथ में, आपां ने यथा योग्य शक्ति खुद को जो समर्थन है, जो हमारो सहयोग है वो करणो है, लेकिन जोश रे साथ में आप ऊं मैं हाथ जोड़र अर्ज करूं, होश भी राखजो। और अण बात रो आपने ध्यान राखणो है कि वो परिवार तो बर्बाद हो गयो है और वांरे जकी आपणे कने वांकी देह अब रखेड़ी है, वीरो भी घणो अपमान नी होवे। ई वास्ते सरकार की सूं भी निवेदन है और आप भाइयों समाज भी म्हारो निवेदन है, इण बात रो आपां ने ध्यान जरूर राखणो पड़ेला। ई बात रो विशेष आप विचार करजो, ध्यान राखजो। बाकी अठे आपरे सैनिक रे रूप में मैं अठे बैठो हूँ। आप लोग जो निर्णय लेवोला, मैं आप लोगों रे लारे ही, चाहे काल री सभा या चाहे आज आगू लग जो भी है। अब जद ताईं आ गाड़ी न्याय ताईं नी पुगेला, आपां सब भेळा हां, सब सागे हां। आप सूं वही आग्रह है, जोश पूरो राखणो और जोश सागे आप लोग होश भी पूरो राखजो। और आप सब हमारो आग्रह है। बहुत बहुत धन्यवाद सर।